अच्छा औरत मनी वोमो देना अरे तो दास्ता वेलकम अति वाम कदी नहीं दास्ता चुप। साहब कदी वाम दे तो साल तो वोम तो रे सोतो ने ये वाडी वो नहीं बाकी वाम मा दे तो ग्वारजी कादी दे ये अन्नी 2 साल तर मनी वोम कोण वोम न दिए ने मोक तुमोल कुता मनी सांगत ग्वारजी गिफ्ट तर आहे रे ती सांग तो 2 साल मनी जार कोण ना दांगते भाई वाम दन चीज को तुम सांगत ग्वारजी गिफ्ट माने देऊ वाह अरे चुशे संगत बहुत वाह तवे दे माने देऊ आओ तई सांग तो 20 मिलियन पे आओ 2 साल है बिदिए नहीं जाल दे हां आओ सर रे वाज दोने को सांगता सर मार बहुत देता हूं। संगतिया हां नहीं तो कदी दे सांग तो तरदार ना दे कदी दे درد و نفرین درد و نفرین بر سفر با سرنوشت این جدایی دست او بود آه